नेपालय् बर्ड फ्लू खनेदुगु दु। येँया तारकेश्वर नगरपालिकाय् लहिनातःपिं टर्की व हँय्‌लय् बर्ड फ्लू पुष्टि जूगु पशु सेवा विभागं धाःगु दु। केन्द्रीय पशुपंक्षी रोग अन्वेषण प्रयोगशालाय् याःगु रियल टाइम PCR परीक्षणय् बर्ड फ्लू जूगु पुष्टि जूगु खः। बर्ड फ्लू पुष्टि जुसेंलि उगु फार्म व जःलाखय्‌लय् दुपिं 856 म्ह हँय्, 622 म्ह बताइँ, 32 म्ह खा, 25 गू टर्की लिसें 542 म्ह खेँ व 75 गू केजी दाना नष्ट याःगु विभागं प्रेस विज्ञप्ति पिकयाः जानकारी ब्यूगु दु। ल्वय् मेथाय् न्यंके मबीत बर्ड फ्लू खनेदुगु लाग्याः दुपिं फुक्कं लहिनातःपिं झंगः व ल्वय् पुने फुगु मेमेगु वस्तुयात नष्ट याःगु विभागं धाःगु दु। ल्वय् खनेदुगु लागायात निसंक्रमण याये धुनागु नं विभागं धाःगु दु। विभागं नेपालय् बर्ड फ्लूया जोखिमयात बिचाः यानाः रोग रोकथामया तथा नियन्त्रण सम्बन्ध निकायतय्‌त सतर्क अवस्थाय् तःगु खँ नं धाःगु दुसा विभागं अनिवार्य रूपय् स्वास्थ्य परीक्षण यानाः भेटरनरी प्रमाणपत्र कयाः जक झंगः व वलिलिसें सम्बन्धित उत्पादन उखेंथुखें यायेत, फार्म परिसरय् जैविक सुरक्षाया विधि नालेत, फार्मयात नियमित रूपय् निसंक्रमण यायेत व छुं नं झंगः बिरामी जूसा पशु सेवाया निकायलय् सुचं बीत विभागं इनाप याःगु दु। नेपालय् कोरोना संक्रमणया सक्रिय संक्रमितया ल्याः स्वद्वलं पाः जूगु दु। न्हूगु संक्रमण पुष्टि जूपिनिगु ल्याः कम व लंका वनीपिनिगु ल्याः अप्वसेंलि सक्रिय संक्रमितया ल्याः आपाः जूगु खः। आः नेपालय् 2779 म्ह सक्रिय संक्रमित दु। सक्रिय संक्रमितपिं मध्ये 144 म्ह आइसियु व 25 म्हेसिगु भेन्टिलेटरय् वासः जुयाच्वंगु दुसा ल्यं दनिपिं आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। लिपांगु 24 घौ दुने 305 म्ह संक्रमण मुक्त जुसेंलि कोरोना संक्रमण मुक्त जूपिनिगु ल्याः 2,66,048 म्ह थ्यंगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं धाःगु दु। अथे हे लिपांगु 24 घौ दुने 109 म्हेसिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। 3618 म्हेसिगु PCR परीक्षण याःबलय् 109 म्हेसिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थ्व नापं नेपालय् कुल संक्रमितया ल्याः 2,07,554 म्ह थ्यंगु स्वास्थ्य मन्त्रालयं धाःगु दु। अथे हे थप निम्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 2025 म्ह थ्यंगु दु। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं कमलपोखरी पुनर्निर्माणया झ्वलय् राजनैतिक हाबी जूगु धकाः दाबी यानादीगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ज्याकू उलेज्याया झ्वलय् थ्व खँ धयादीगु खः। विघटित संसदया सांसद गगन थापा लगायत स्थानीय जनता लिसें पटक पटक छलफल यानाः डिजाइनयात अन्तिम रूप बियाः कमलपोखरी पुनर्निर्माणया ज्यायात न्ह्यःने यंकाः पुनर्निर्माण याः थें ज्या क्वचाये धुंकाः आवश्यक बखेरा पिथनाः राजनीतिक यायेगु ज्या जूगु धकाः वय्कलं धयादीगु दु। मेयर शाक्यं सम्पदा प्रेमीयात नं राजनीतिक आग्रह पूर्वाग्रह ज्वनाः आन्दोलन मयायेत सुझाव नं बियादीगु दु। रानीपोखरी पुनर्निर्माणया झ्वलय् नं सम्पदा प्रेमी धाइपिन्सं महानगरपालिकायात बदनाम यायेगु निंतिं अनावश्यक आरोप लगे यायेगु प्रयास याःगु धासें आक्रोश नं प्वंकादीगु खः। नेवाः राष्ट्रिय पत्रकार दबू येँ जिल्ला समितिया नायः अरविन्द मान सिंहया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् समितिया पदाधिकारीपिं मनोज रत्न शाही, रत्नमोहन, प्रवीण महर्जनपिं व केन्द्रीय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्य पत्रकार संगठित जुइगु महत्व व नेवाः पत्रकार राष्ट्रिय पत्रकार दबूया बारे नं थःथःगु बिचाः तयादीगु खः। ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्त हनापौ लःल्हानाः सम्मान नं यानादीगु खः। 11 गू व 12 गू तगिंया पाठ्यक्रम गणित विषय अनिवार्य समूहलय् लाःगु दु। तर ब्वमितय्सं गणित व सामाजिक शिक्षा लिसें जीवन उपयोगी मध्ये छगू विषय ल्यये दइगु जूगु दु। शिक्षा मन्त्री कृष्णगोपाल श्रेष्ठया नायःसुइ बिहिबाः च्वंगु राष्ट्रिय पाठ्यक्रम विकास तथा मूल्यांकन परिषदया बैठकं गणितयात अनिवार्य समूहलय् तयेगु निर्णय याःगु खः। परिषदया निर्णय कथं ब्वमितय्सं गणित व सामाजिक शिक्षा व जीवन उपयोगी मध्ये छगू विषय ल्यये दइगु शिक्षा मन्त्रालयया सचिव गोपीनाथ मैनालीं धयादिल। वय्कःया कथं गणित व सामाजिक शिक्षा लिसें जीवन उपयोगी शिक्षा अनिवार्य यायेगु निर्णय जूगु दु। थ्वया न्ह्यः गणितयात ऐच्छिक विषयलय् तयातःगु खः। नेपाःया ट्रान्सजेन्डर मोडेल अञ्जली लामाया अभिनयया हलिउड संकिपा स्वये दइगु जूगु दु। अञ्जली शेयरिङ एन्ड राइडिङया नांयासा किपाय् अभिनय यायेत्यंगु खँ धाःगु खः। बुखँय् न्ह्यथनातःगु कथं अञ्जली थ्व संकिपाय् बलिउड नायिका ज्याकलिन फर्नान्डेज लिसें ज्या याइगु जूगु दुसा थ्व संकिपायात लिना यादवं निर्देशन याइगु तयारी जुयाच्वंगु दु। संकिपाय् कमेडी, एनिमेसन नं दुथ्याकागु खँ धाःगु दुसा नेपाःया ट्रान्सजेन्डर अञ्जली लामा ल्याक्मे फेसन शो तक सहभागिता क्यने धुंकूगु खःसा अञ्जलीया पिदनेत्यंगु बलिउड संकिपा छगू एन्थोलोजी संकिपा खः। थुकिया नां वुमेक्स स्टोरिज तयातःगु दुसा थ्व संकिपायात थीथी प्यंगू ब्वय् ब्वथलाः निर्माण याइगु डेडलाइन धयातःगु दु। गुकिं केरा डेल्विस, इभा लोङ्गोरिया, मार्गिता बाया, मारिका गे हार्डेन व लिभनर वारेलाया नं मू भूमिका दइ। लर्बोनिनो इन्टरटेनमेन्टया सह निर्माण व डी do डज टुगेदरया निर्माणय् पिदनेत्यंगु उगु संकिपा मिसापिनिगु ब्यागलं ब्यागलं जीवनया बाखंयात न्ह्यब्वइगु जूगु दु। थ्व संकिपाय् हलिंया थीथी देशय् खुम्ह मिसा निर्देशकपिन्सं निर्देशन याःगु बाखंयात न्ह्यब्वइसा संकिपाया छायांकन भारत व अमेरिकाय् जुइ। संकिपाया फुक्कं कलाकार मिसापिं जुइ। नेपाल सम्बत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिं 1141 दँया ग्वसालय् वइगु आइतबाः थौं छगू सहलह मुँज्या याइगु जूगु दु। समितिं नेपाल सम्बतयात कयाः व्यावहारिक रूपं छ्यलाबुला हयेगु ल्याखं उगु मुँज्या यायेगु खँ धाःगु खःसा समितिं थुगुसी न्हूदँया लसताय् दच्छियंकं थीथी गतिविधि यायेगु धकाः क्वःछिनातःगु कथं वइगु आइतबाः जुम अनलाइनया माध्यमं सनिलया 6 ता इलय् उगु मुँज्या यायेत्यंगु खः धकाः धाःगु दुसा नेवाः अनलाइन न्ह्यलुवाः मल्ल के सुन्दरया विशेष उपस्थिति जुइगु मुँज्या विशेष यानाः नेपाःया मौलिक सम्बत नेपाल सम्बतयात व्यावहारिक रूपं छ्यलाबुला हयेगुया निंतिं छुं गुकथं पहल याये फइगु धइगु खँय् केन्द्रित जुइगु समितिं धाःगु दु। सहलह मुँज्याय् नेपाल सम्बतया विषयलय् अध्ययन अनुसन्धान यानाच्वंपिं विज्ञ व्यक्तित्वया नं सहभागिता दइ। नेपालय् च्वंपिं नेवाःतय्सं चन्द्रमास कथं नेपाल सम्बत छ्यलेगु याना वयाच्वंगु जक मखुसें नेवाःतय्सं हनेगु याना वयाच्वंगु नखःचखः, जात्रा, पर्व तक चन्द्रमासया लिधंसाय् हे हना वयाच्वंगु दु। मेखे अमेरिकाय् च्वनाच्वंपिं नेवाःतय्सं सौर्यमास कथं नं नेपाल सम्बतयात व्यावहारिक रूपं छ्यलाबुला हये ज्यू खँय् अध्ययन यानाच्वंगु जानकारी प्राप्त जूगु दुसा आः तक चन्द्रमास कथं हे जक नेपाल सम्बतया छ्यलाबुला जुया वयाच्वंगुलिं आः वया सौर्यमास कथं नं थुकियात छ्यले ज्यू धइगु खँ पिहां वःगुलिं थ्व हे विषयलय् सहलह मुँज्या केन्द्रित जुइगु न्हूदँ समारोह समितिं जानकारी ब्यूगु दु। सञ्चार नीति तथा कानूनय् आदिवासी जनजातिया सवालय् राष्ट्रिय परामर्श गोष्ठी जूगु दु। म्हिगः माघ 17 गते शनिबार इन्डिजिनियस कम्युनिटी रेडियो नेटवर्कया ग्वसालय् येँया डिल्ली बजारय् च्वंगु पेन्सन बासना होटलय् जूगु दु। ज्याझ्वःया उद्देश्ययात कयाः इन्डिजिनियस कम्युनिटी रेडियो नेटवर्कया महासचिव श्रीकृष्ण महर्जनं लसकुस न्वचु तयादीगु खः। ज्याझ्वलय् कुमारी अत्रोजुं सञ्चार नीति कानून प्रस्तुत यानादीगु खः। उगु नीतियात कयाः नेपाल आदिवासी जनजाति पत्रकार महासंघया नायः दण्ड गुरुङ, राष्ट्रिय आदिवासी जनजाति महिला महासंघया नायः चिनीमाया माझी, सामुदायिक रेडियो प्रसारण संघया नायः सुभाष खतिवडा व नेपाल पत्रकार महासंघया दिलीप थापा मगरं टिप्पणी यानादीगु खः। उगु स्वन्हुयंक जूगु ज्याझ्वलय् जगत डोङ, कुमार सुनुवार, कुमार यात्री, देवकुमार सुनुवार, कुमार यात्री, रघु मैनाली व श्रीकृष्ण महर्जन जूपिन्सं आदिवासी जनजाति सम्बन्धी जानकारीमूलक प्रशिक्षण बियादीगु खः। स्वन्हुयंक जूगु आदिवासी जनजाति पत्रकारिता अभिमुखीकरणया ज्याझ्वः क्वचाय्काः ब्वति कयादीपिं सकसित नं प्रमाणपत्र लःल्हानादीगु खः। येँया न्हू सतकं स्रोत सीमदुगु 38 लाख तका नाप न्याम्हसित ज्वंगु दु। बिहिबार न्हिनय् येँ महानगरपालिका 22 न्हू सतकं स्रोत सीमदुगु 38 लाख 7 हजार तका नाप न्याम्हसित प्रहरीं ज्वंगु खः। इपिंपाखें प्रहरीं 22 लाख 8 हजार 150 तका च्वयातःगु 24 पाः चेक नं बरामद याःगु दु। हुम्ला सार्के गाड गाउँपालिकाया 1 या 27 दँया नवराज रावल, 28 दँया सञ्जय बुढा, 30 दँया गोपाल रावत, मकवानपुर थाहा नगरपालिका 11 या 27 दँया सानुमाया तामाङ व सिन्धुपाल्चोक हेलम्बु गाउँपालिका या 27 दँया भीमसेन बहादुर तामाङयात ज्वंगु खः। महानगर प्रहरी वृत्त जनसेवापाखें खटे जूगु प्रहरी शंकास्पदया रूपय् न्यासि वनाच्वंपिं इमित नियन्त्रणय् कयाः तलासी याःबलय् धिबा व चेक लुइकूगु खः। इमित आवश्यक कारबाहीया लागि सम्पत्ति सुदृढीकरण विभाग पुच्वः छ्वःगु दु। दनाच्वंगु छेँया न्यतजालं कुतुवनाः ख्वपय् छम्ह ज्यामि सीगु दुसा मध्य पृथ्वी नगरपालिका 6 कुडोलय् ठाकुर अधिकारीया दनाच्वंगु पक्की छेँया न्यतजालं कुतुवनाः पीदँया प्रेम मगर सीगु प्रहरीं धाःगु दु। काभ्रेपलाञ्चोक बेथानचौक गाउँपालिका 6 छेँजुया थुथाय् मथि नगरपालिका 6 कुडोल च्वनीम्ह मगर शुक्रबार सीगु महानगरीय प्रहरी परिसर ख्वपया प्रहरी नायब उपरीक्षक दीपक गिरीं धयादीगु खःसा वय्कःया वासःया झ्वलय् मध्यपुर अस्पतालय् सीगु प्रहरीं धाःगु दु। थौंयागु नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।